ई जिंदगी हमके एक के बार मिलेला। जिंदगी बहुते अनमोल हवे। अगर ए जिंदगी के जैसन जिए के चाही वैसे ही नहीं जियत तो जिंदगी नीरस हो जाई। यही खातिर TWR इंडिया जिंदगी के राह कार्यक्रम प्रस्तुत करता कि आपके परमेश्वर के रास्ता में आगे बढ़े में मदद कर सके और आप सब मस्त जिंदगी जी सकें। कृपा करके देखी सुनी जना से परमेश्वर आपकी जिंदगी का रास्ता बतावे वाला ठहरस। प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित सुसमाचार के 18वां अध्याय के शुरू करे जा रहल बानी। ऊपर वाला कोठरी प्रवचन अर्थात ऊपर रूम प्रवचन जौन की 13वां अध्याय से शुरू होत रहे, प्रभु यीशु महायाजक कार्य प्रार्थना के साथ समाप्त होता। और अब हम इस सुसमाचार के 5वां खंड पर आवतानी। संसार के सामने प्रभु यीशु मसीह की गवाही, ई विश्वास यानी कि ई विषय 18 से 20 अध्याय तक जारी रही। ये अध्याय में हम देखब कि प्रभु यीशु मसीह यहूदा द्वारा पकड़वावल गइलन और महायाजक के हाथ में सौंप दिहल गइलन। श्रोता, अन्य 3 सुसमाचार सबसे कुछ अलग बा। मत्ती, मरकुस तथा लूका, ये तीनों सुसमाचार में मसीह यीशु के मानवता पर जोर दिहल गइल। उनकर स्वभाव उद्धारकर्ता के रूप में, उनकर पीड़ा, उनकर मृत्यु, पुनरुत्थान के विषय में दुख यानी कि जोर दिहल गइल बा। यूहन्ना के सुसमाचार में मसीह यीशु के परमेश्वर होखला पर जोर दिहल गइल बा। ई सुसमाचार में ऊ परमेश्वर और आदमी दोनों हमें उनका महिमा पर विशेष बल तथा जोर दिहल गइल बा। ऐसे उनकर गिरफ्तारी, उनकर मृत्यु तथा पुनरुत्थान में उनकर महिमा के देखे के ई बार बार अपना चरण से स्वर्गरोहण अर्थात स्वर्गीय बाबू के पास वापस जाए के बारे में चर्चा तथा बखान कर रहल बने। तो सबसे पहले हम गतसमनी के बगीचा में प्रभु यीशु मसीह के पकड़वावे के बारे में पढ़े के। तो प्रिय श्रोता, रउआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल लिहनी। हाँ, तो ओ में देखी यूहन्ना रचित सुसमाचार 18 अध्याय 1 पद से लेके 20 पद में एह तरी से लिखल बा। यीशु ई बात कह के अपना चेलन के संगे किद्रोन नाला के ओह पार गइलन और उहवा एगो बगीचा रहल जौना में ऊ और उनकर चेला लोग रहले और उनकर पकड़वावे वाला यहूदा भी ऊ जगह जानत रहन, काहे कि यीशु अपना चेलन के साथे उहवा गोल करत रहन। तब यहूदा पलवन के और महायाजक और फरीसी लोग के ओर से पियादन के साथे लालटेन, मसाला और हथियार ले ले उहवा अइले। तब प्रभु यीशु वो सब बात के जौन की आवे वाला रहल जान के निकललन और ओहनी लोग से कहे लगलन केकरा के खोजताड़ा जा। ओहनी लोग उनका के जवाब दिहल यीशु नासरी के। प्रभु यीशु ओहनी लोग से कहलन हम ही यीशु नासरी हई। और उनका के पकड़वावे वाला यहूदा भी ओहनी लोग के साथे खड़ा रहे। उनका के ई कहते कि हम हई। ओहनी लोग पीछे हट के जमीनी पर
गिर पड़ले। तब यीशु फिर ओहनी से पूछलन, तोहनी लोग के करा के खोजा ताड़ा जा? ओहनी लोग बोलले, यीशु नासरी के। प्रभु यीशु जवाब दिले, हम तो ओहनी लोग से कह चुकनी कि हम ही हई। यदि हमरा के खोजा ताड़ा जा तो ए लोग के जाय द जा। ई ऐसे भइल कि ऊ वचन पूरा होखे जवन ऊ कहले रहन, जिनका के ऊ हमरा के देले बाड़े, उनका में से हम एकहू के ना गवाऊनी। समौन पतरस तलवार जवन उनका किने रहे खींच के महायाजक नौकर पर चला के ओकर दहिना कान उड़ा दिहलन और ओ दास के नाम मलखुस रहे। तब प्रभु यीशु पतरस से कहलन, अपन तलवार मियान में राख। जवन प्याला बाबू हमरा के देले बाणे, का हम ओकरा के ना पी? तब सिपाही सब और ओहनी लोग के सूबेदार और यहूदी लोग के पियादा यीशु के पकड़ के बांध दिहले और फिर पहले उनका के हन्ना महायाजक किने ले गोले, काहे कि ऊ ओ साल के महायाजक काइफा के ससुर रहलन। इहे काइफा रहन जौन की यहूदी लोग के सलाह देले रहन कि हमनी के लोगन के खातिर एगो आदमी मरल ठीक बा। समौन पतरस और एगो और चेला के पीछे हो लिहले। ई चेला लोग महायाजक के जानल पहचानल रहलन और यीशु के संगे महायाजक के अंगना में गोइलन, पर पतरस बहरी दुआरी पर खड़ा रहलन। तब वो दोसर चेला महायाजक के जानल पहचानल रहलन बहरी निकलन और दरबारिन से कह के पतरस के भीतरी ले अइलन। नौकरानी जवन की दरबारिन रहली, का तुहू ए आदमी के चेला लोग में से बाड़ा? हम ना हई। नौकर और पियादा जाड़ा के कारण कौड़ा तापत रहन जा और पतरस ओहनी लोग के साथे खड़ा होके कौड़ा तापत रहन। तब महायाजक यीशु से चेलन के बारे में और उनका उपदेश के बारे में पूछलन। यीशु उनका के जवाब दिहलन, हम दुनिया से खोल के बात कैनी और हम सब सभा में और आराधनालय में, जहाँ सब यहूदी लोग इकट्ठा भइल करे न लोग, हमेशा उपदेश कैनी हा और हम गुप्त में कुछ ना कैनी हा। प्रिय श्रोता, ध्यान दही, प्रेरित यूहन्ना प्रभु यीशु मसीह के पीड़ा गतसमनी के बगीचा अनुभव, उनकर प्रार्थना तथा उनकर दुख के चर्चा नैखन कर रहल। यूहन्ना प्रभु यीशु जी के महिमा के बखान कर रहल बा। जैसे कि यूहन्ना रचिसु समाचार 18 अध्याय के 6 पद से लेके उनका ई कहते कि हम हई, ओहनी लोग पीछे हट के जमीनी पर गिर पड़ले। तब यीशु फिर ओहनी लोग से पूछलन, तोहनी लोग के करा के खोजा ताड़ल जा। दूसरा शब्द में कहल जाए कि प्रभु यीशु मसीह ओहनी से कहले, तोहनी लोग के करा के खोजा ताड़ा जा। प्रिय मित्र, ए पद से प्रकट होता जो लोग मसीह यीशु के एगो दुर्बल, कमजोर, असहाय आदमी ये लोग समझता है। उन लोग यहाँ अपना विचारधारा में सुधार कर सकत रहन लोग। हम यहाँ यूहन्ना रचिसु समाचार 1 अध्याय के 14 याद कर रहल बानी, जहाँ यूहन्ना गवाही दे रहल बाने। त आई
कैसे गवाही दे रहल बड़े एकरा बारे में जानकारी खातिर पढ़ी यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय 14 पद में एह तरी से, और वचन देहधारी भइल और अनुग्रह और सच्चाई से पूरा भर के हमनी के बीच में रहलन, और हमनी के उनकर ऐसन महिमा देखनी जा जैसन कि बाबू के एकलौता के महिमा। श्रोता, पतरस रोष में आके तलवार से मलखुस नाम दास के कान उड़ा दियलस, यानी कि काट दियलस। लुका बता रहल बाने कि प्रभु यीशु ओह कान के फिर जोड़ दियले, और प्रभु यीशु पतरस से कहलन कि आपन तलवार म्यान में राख और ये परमेश्वर पिता के इच्छा के पूरा होके दे। ई दास जौन की पकड़वावे वाला भीड़ के संगे आयल रहे, ऊ प्रभु यीशु के ओह घड़ी महिमा देखलस। श्रोता, और ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 18 अध्याय 12 पद से लेके 14 पद एह तरी से बता रहल बा। तब सिपाही सब और ऊ लोग के सूबेदार और यहूदी लोग के प्यादा प्रभु यीशु मसीह के पकड़ के बांध दिले, और पहले उनका के हन्ना महायाजक किने ले गोले लोग, काहे कि ऊ ओह साल के महायाजक काइफा के ससुर रहलन। ई उहे काइफा रहलन जौन यहूदी लोग के सलाह देले रहन कि हमनी के लोगन खातिर एगो आदमी मरल ठीक बा। प्रिय श्रोता, हन्ना ओ समय यहूदी सबके महायाजक रहन। ई एगो अक्षर बुद्धि के आदमी रहन। ई चतुर और चालाक और शैतानियत से भरल आदमी रहे, और ई महायाजक भी रहे। काइफा के रोमी शासक के ओर से मान्यता प्राप्त रहे, पर धार्मिक रूप से यहूदी सब के अनुसार ओ बरिस के महायाजक हन्ना रहे। त एकरा बारे में और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रउआ पढ़त चलत चली। त यूहन्ना रचित सुसमाचार 18 अध्याय के 15 से 18 पद में एह तरी से बखान बा। सुनी, उंघाई मत। समौन पतरस और एगो चेला प्रभु यीशु के ओर हो लेले। ई चेला महायाजक के जानल पहचानल रहन, और प्रभु यीशु के साथे महायाजक के आंगन में गोइलन, पर पतरस बहरी द्वारी पर खड़ा रहन। तब ऊ दोसर चेला जवन महायाजक के जानल पहचानल रहन बहरी निकलन और दरबारिन से कह के पतरस के भीतरी ले गइलन, और नौकरानी जवन दरबारिन रहली पतरस से कहली, का तुहू ए आदमी के चेला में से हवा? पतरस कहलन, ना, हम ओ आदमी के चेला में से ना हई। नौकर और प्यादा जाड़ा के कारण कौड़ा तापत रहन जा, और पतरस उन लोग के संगे खड़ा होके तापत रहे। प्रिय श्रोता, यहाँ पतरस द्वारा मसीह यीशु के पहल का इनकार के बखान तथा वर्णन बा। तो आई एक खाली औरी अपना पुत्र शास्त्र बाइबल से देखल जाओ। यूहन्ना रचित सुसमाचार 18 अध्याय के 19 और 20 पद में एह तरी से बखान बा। तब महायाजक यीशु से चेलन के बारे में और उनका उपदेश के बारे में पूछलन। प्रभु यीशु उनका के जवाब दियलन, हम दुनिया से खोल के बात करीना। हम सभा में और आराधनालय में जहाँ सब यहूदी इकट्ठा भइल करेलन हमेशा उपदेश कहनिहा, और हम गुप्त में कुछ ना कहनी। प्रिय श्रोता,
यहाँ हम देख रहल बानी कि प्रभु यीशु के एगो मुजरिम अर्थात दोषी आदमी के समान महायाजक के सामने ले आवल जाता। प्रभु यीशु महायाजक से बड़ा स्पष्ट शब्द में बातचीत कैलन। वही समय एगो सिपाही मसीह यीशु के घुसा मरलस, पर प्रभु यीशु ओकरा के बड़ा ही कोमल भाषा में ओकरा से कहलन, यदि हम उचित नइखी कहत तो हमरा गलती प्रमाणित कर, और यदि उचित कहतानी तो हमरा के मारत काहे बढ़ा। प्रभु यीशु एगो साधारण मानव के ऐसन व्यवहार कर रहल बने। तब हन्ना उनका के काइफा याजक ने भेज दियालस, और काइफा के रोमी सरकार की ओर से मान्यता प्राप्त भइल रहे। श्रोता, रोमी शासक एगो बहुते कठोर शासक रहे, जौन की प्रभु यीशु के काइफा किने ले आवल जाता कि उनका के कठोर से कठोर दंड मिले। प्रभु यीशु के लोग घूसा मरले, लोग उनका मुंह पर थूक दिले, नाना प्रकार के उनका के यातना ही दिले। फिर भी प्रभु हमें उ केहू खातिर बुरा ना कोइले। अगर चाहते तो उ बहुते कुछ कर सकत रहन, लेकिन उ ना कोइले, काहे कि अपना स्वर्गीय बाबू के काम के पूरा करे के रहे। ओ कटोरा के पिए के रहे जौन उनकर बाबू देले रहन, जौन की उनकर बाबू ओ काम के सौंप देले रहन। श्रोता, यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 16 पद में साफ साफ बतावल बा, काहे कि परमेश्वर जगत से ऐसन प्रेम कैले कि वो आपन एकलौता बेटा दे दिले, ताकि जे केहू उनकरा पर विश्वास करी नाश ना होई पर अनंत जिंदगी पाई। और अपना स्वर्गीय बाबू के काम के पूरा कर रहल बने। श्रोता, प्रभु यीशु पूरा आदमी रहन और पूरा परमेश्वर रहन। 100% आदमी रहन और 100% परमेश्वर रहन। लोग उनका के सतावत रहे, पर प्रभु यीशु कुछ ना बोलत रहन, काहे कि अपना स्वर्गीय बाबू के काम के पूरा करे के रहे। और अपना स्वर्गीय बाबू के काम के ओ कलवरी के क्रूस पर पूरा कैलन, और जे उनका ऊपर विश्वास कैल वो जिंदगी पावल और शैतान लजा गइल। हाँ, तो प्रिय श्रोता, रउआ प्रभु यीशु मसीह के न्याय और प्रभु यीशु मसीह पर विश्वास करी और वो जिंदगी के पाई जौन की संसार रउआ के वो जिंदगी नहीं के दे सकत। प्रभु यीशु मसीह कहलन, मार्ग, सत्य और जिंदगी हम ही हई। श्रोता, सही राह, सही दिशा प्रभु यीशु मसीह हमें। उ परमेश्वर के बेटा प्रभु यीशु मसीह जवन की हमरा और रउआ पाप के खातिर ओ क्रूस पर आपन प्राण दे दिले। इसे रउआ उनका पर विश्वास करी। तो श्रोता, अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर परमेश्वर रउआ के बहुत आशीष देस। आमीन।